ओम श्री गणेशाय नम नमस्कार बंधुगण आपण मानकु आम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आजिर ए भिडियो रे आमे आपण मानकु कहबा पई जाउछु आगामी 3 दिनर स्थिति आपणकर किपरि रहिबो, केउ प्रकार ए आगामी 3 दिन को आपण प्लानिंग करिवे, ता सहित जदि आमे आपण मानकु कहबु केउ सब क्षेत्र रे आपणकु फायदा हेबो, केउ सब जिनिस रे आपणकु विशेष रूप रे सावधानता अवलंबन करबाकू पड़िबो, आपणकर लव लाइफ किपरि रहिबो, क्यारियर किपरि रहिबो, बिजनेस आउ व्यापार किपरि रहिबो एवं ता सहित स्वास्थ्यर मध्य महत्वपूर्ण इनफॉरमेशन आमे आपण मानकु देबु। आउ ए वीडियो शेष रे आमे आपण मानकु किछि उपाय विषय मध्य कहिबु, जहा द्वारा आपण ए दिन को आहुरी अधिक शुभ और मंगलदायक सब्यस्त करि परिबे। तेणु आगो को वीडियो आरंभ करबा पूर्व आमर आपण मानकु रिक्वेस्ट कि जदि आपण आमर ए चैनल ले नुआ आछंती तो चैनल को सब्सक्राइब करंतु एवं सांगरे नोटिफिकेशन बेल को मध्य ऑन करंतु, जहा द्वारा समय समय रे सो अपलोड हेउतबा नुआ नुआ वीडियो रो नोटिफिकेशन आपनकु मिलिबो। आसंतु जानिबा किपरि रहइबो ए आगामी 3 दिन आपनक पई विशेष भाबरे। जदि आमे आपण मानकु विशेष रूप रे कहबु, सबुठारु प्रथमे कहबु कि कोन आपनक पई ए 3 दिन रे पॉजिटिव रहबा पई जाउछि। जदि कहबा तो फ्रेंड्स, ए दिन रे प्रकृति आपनकु भरपूर साथ प्रदान करिबो। कौनसी लाभदायक एवं महत्वपूर्ण समाचार मिलिबा कारणरू आपण निजे निजकु आत्मबल एवं भावनात्मक रूप से बहुत अधिक सशक्त अनुभव करिवे। अटकी थिबा कार्य को पूरा करिबा पई मध्य आपण पूरा परिश्रम करिवे। ए दिन आपणक पई बहुत ही लाभदायक दिन साब्यस्त हेबाकू जाउछि। ए दिन रे कौनसी महत्वपूर्ण समाचार आपणको अवश्य मिलिबो। आर्थिक समस्या सुधुरिबो। अटकी थिबा कौनसी जमी बाड़ी संबंधित कार्य रे आपणको सफलता मिलिबार जोग मध्य बनुछि। एहा द्वारा पुराणा मित्रंको द्वारा साक्षात हेबा कारणरू मन बहुत प्रसन्न रहिबो। सुख सुविधा भली जिनिस को आपण किणा किणी करिके निजर टाइम को स्पेंड करिवे। निजर प्रतिभा आ क्षमता को बुझंतु। एहा द्वारा आपणको व्यक्तित्व रे आहुरी अधिक निखार देखिबाकू मिलिबो तथा समाज रे आपणकर छवि मध्य बढ़िबो। ए दिन आपणकर व्यस्तपूर्ण रहिबो, कामर अधिक बोझ रहिबो, किंतु सफलता मिलिबा द्वारा थकापण आपणको हेबो नाही एवं उत्साह मध्य आपणकर बनिकी रहिबो। घरे बंधु को आगमन द्वारा मौज मजलिस रे टाइम को स्पेंड करिवे। निजर योजना को सफल बनेकी रखिबा पई ए दिन आपणको पई बहुत ही उत्तम रहिबो। काफी लंबा टाइम रु चली आसुथुबा कौनसी प्रॉब्लम रु आपणको मुक्ति मध्य मिली जिवो, जहा पई आपण निजे निजकु चिंता मुक्त विशेष रूप रे अनुभव करिवे एवं आर्थिक मामला रे ठोस एवं महत्वपूर्ण निर्णय आपणक पई लाभदायक सिद्ध हेबो। समस्तंकर चाल आपणक सपक्षरे रहइबो एवं एहार आपण भरपूर उपयोग मध्य करिवे। आपणक भितरे कार्य प्रणाली कारणरू आपण समस्तंक प्रशंसार मध्य पात्र होई जिवो, किंतु कौनसी भी कार्य बा योजना पूर्वरु रूपरेखा अवश्य बनंतु। एहा आपणक पई बहुत ही भल रहिबो। अनेक प्रकारर सफलता ए दिन रे आपणकु अवश्य ही प्राप्त हेबाकू जाउछि। ता सहित आसंतु जानिबा आपणक पई कोन ए दिन रे नेगेटिव रहिबो। निजर क्रोध एवं तरतर भली जेपरि स्वभाव रे आपण नियंत्रण रखंतु। कौनसी संबंधित बा पड़ोसी सहित वाद विवाद भली स्थिति आपणकर उत्पन्न हेबो। उचित हेबो कि निजर कार्य उपरे आपण ध्यान दियंतु। अन्यर अजथा कथा को नजर अंदाज करंतु। मन रे किछि भूल बुझामणा बा आशंका हेबार विशेष रूप रे संभावना रहिछि। निजर स्वभाव रे नियंत्रण रखंतु, कारण केबे केबे आपणकर क्रोधपूर्ण बाणी अन्य को आहत मध्य करि पारे। एहा सह संबंध रे मध्य आपणकर कटुता आसे। आय संसाधन रे आपणकर कमी आसीबो, किंतु खर्च मध्य आपणकर बढ़िबो। सेथिपाई निज बजेट अनुसार खर्च करंतु। किछि अस्वस्थता मध्य आपण अनुभव करिवे, किंतु आपणकर कॉन्फिडेंस आपणकु एक्टिव बनेकी रखिबो। एहा सहित जदि कहिबा अन्य कारणरू कौनसी प्रकारर धन हानि मध्य आपणकर होई पारे। भाई भौणी सहित निजर संबंध को खराब ना हेबाकू दियंतु नाही। एहा द्वारा अकारण रे ही आपणकर चिंता उत्पन्न हेबो। कौनसी प्रतिद्वंदी जलन भावना कारणरू आपणक पई किछि नकारात्मक वातावरण मध्य अनुभव हेबो एवं किछि कथा को नै लड़ाई झगड़ा मध्य आपणकर होई पारे, किंतु टिके सावधानता आपणको प्रॉब्लम रु मुक्त मध्य प्रदान करिवो। घर बड़ वृद्धंकर अवहेला आदु करंतु नाही। केबे केबे भूल बुझामणा एवं अलस्वामी कारणरू
ଆପଣଙ୍କର ବନୁଥିବା କାର୍ଯ୍ୟରେ ରୋକାବଟ ମଧ୍ୟ ଆସିପାରେ। ଏହା ସହିତ ନିଜ ବିଚାରରେ ମଧ୍ୟ ସୁଧାରତା ଆଣନ୍ତୁ। ଏହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ଲଭ୍ ଲାଇଫ୍ କିପରି ରହିବ। ବୈବାହିକ ଜୀବନରେ ସାମଞ୍ଜସ୍ୟ ଆପଣଙ୍କର ରହିବ। ମନୋରଞ୍ଜନ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କ ଟାଇମ୍ ସ୍ପେଣ୍ଡ କରିବାରୁ ପରିବାରରେ ହାସ ପରିହାସ ଏବଂ ଖୁସିର ମାହୋଲ ରହିବ। ପାରିବାରିକ ବାତାବରଣ ଆପଣଙ୍କର ସୁଖଦପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଗାଢ଼ତା ଆସିବ। ରୋମାଣ୍ଟିକ ମାହୋଲ ରହିବ ଏବଂ ନିକଟ ସମ୍ବନ୍ଧରେ ଡିନରରେ ଯିବାର ପ୍ରୋଗ୍ରାମ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କର ବନୁଅଛି। କାଫି ସମୟ ପରେ ଘରୁ ବାହାରିବା ଏବଂ ଲୋକଙ୍କ ସହ ମିଶିବା ଆପଣଙ୍କୁ ଖୁସି ଏବଂ ଶାନ୍ତି ପ୍ରଦାନ କରିବ। ପାରିବାରିକ ବାତାବରଣ ଖୁସି ଭରା ରହିବ। ଘରର ସମସ୍ତ ସଦସ୍ୟ ଜଣେ ଆଉ ଜଣଙ୍କ ସହିତ ଟାଇମକୁ ସ୍ପେଣ୍ଡ କରିବେ। ବାହାର ସମ୍ବନ୍ଧୀୟଙ୍କ ସହ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ମାନହାନି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ପରିବାରର ଗତିବିଧି ଆପଣଙ୍କ ଉପରେ ଦେଖା ମଧ୍ୟ ଯିବ। କାହିଁକି ନା କାମର ବ୍ୟସ୍ତତା ପରେ ଆପଣ ପରିବାରକୁ ଟାଇମ୍ ଦେଇପାରିବେ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଆପଣ ସେମାନଙ୍କ ପାଇଁ କିଛି ଟାଇମ୍ ଅବଶ୍ୟ ବାହାର କରିକି ରଖନ୍ତୁ। ବୈବାହିକ ସମ୍ବନ୍ଧରେ କିଛି ସମୟରୁ ଚାଲି ଆସୁଥିବା ଟେନସନକୁ ଆପଣ ସୁଲଝେଇବାରେ ସଫଳ ପ୍ରଦାନ ହେବେ ଏବଂ ଘରର ବାତାବରଣ ପୁନଃ ସୁଖଦ ଏବଂ ମଧୁରପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟିକ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ଏ ଦିନରେ ବ୍ୟବସାୟରେ ପ୍ରଡକ୍ସନ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟରେ କମି ଆସିବା କାରଣରୁ ଚିନ୍ତା ରହିବ, କିନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ପେମେଣ୍ଟ ଆସିବା ଦ୍ୱାରା ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର ମଜବୁତ ରହିବ। ସେଥିପାଇଁ ବେଶୀ ଟେନସନ ନେବାର ଆବଶ୍ୟକତା ନାହିଁ। ଉଚ୍ଚ ଅଧିକାରୀଙ୍କ ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ପ୍ରଦାନ କରିବ। ତା ସହିତ କୌଣସି ବଡ଼ ଧରଣର ଅର୍ଡର ମିଳିବାର ମଧ୍ୟ ଯୋଗ ବନୁଛି। ସରକାରୀ ସେବାୟତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ଉପରେ କାର୍ଯ୍ୟର ଅଧିକ ବୋଝ ମଧ୍ୟ ଆପଣଙ୍କ ଉପରେ ରହିବ। କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ କୌଣସି ନିର୍ଣ୍ଣୟ ଏକା ନିଅନ୍ତୁ ନାହିଁ। ଟିମ୍ ୱାର୍କ ବନେଇକି ଆପଣ ସବୁବେଳେ କାମ କରନ୍ତୁ। ଏହାଦ୍ୱାରା ବ୍ୟବସ୍ଥା ଉତ୍ତମ ବନିକି ରହିବ। ଆର୍ଥିକ ମାମଲାରେ କାହା ଉପରେ ଅଧିକ ଭରସା କରନ୍ତୁ ନାହିଁ, ନା କୌଣସି ପ୍ରକାରର ସମଝୋତା କରିବେ। ବ୍ୟବସାୟିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କର ପରିଶ୍ରମର ଅନୁରୂପ ବହୁତ ଭଲ ପରିଣାମ ମଧ୍ୟ ହାସିଲ ହେବ। ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କୁ ଆପଣଙ୍କ ଭାଗ୍ୟର ଅଧିକ ସହଯୋଗ ମିଳିବ। ଚାକିରି ପେଶା ବ୍ୟକ୍ତି କୌଣସି ସରକାରୀ ମାମଲାରେ ଫସି ମଧ୍ୟ ପାରନ୍ତି, ତେଣୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ। ବ୍ୟବସାୟିକ ପରିସ୍ଥିତି ଆପଣଙ୍କର ଅନୁକୂଳ ରହିବ। ନିଜର ପୁରା ଧ୍ୟାନ ବିଜନେସରେ କେନ୍ଦ୍ରିତ କରନ୍ତୁ। କୌଣସି ବଡ଼ ଲୋକଙ୍କର ମିଳିବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ରହିଛି। ବ୍ୟବସାୟିକ ଗତିବିଧି ସମ୍ବନ୍ଧିତ ଯୋଜନା କୌଣସି ବାହାର ବ୍ୟକ୍ତି ଆଗରେ ଆପଣ ସେୟାର କରନ୍ତୁ ନାହିଁ। କେହି ଏହାର ଅନୁଚିତ ଉପଯୋଗ ମଧ୍ୟ କରିପାରେ ଏବଂ ଅର୍ଡର ସମ୍ବନ୍ଧିତ ସବୁ କାର୍ଯ୍ୟରେ ପକ୍କା ବିଲ୍ର ଆପଣ ଉପଯୋଗ କରନ୍ତୁ। ଚାକିରି କରୁଥିବା ଜାତକଙ୍କ ପାଇଁ ଏ ଦିନ ବହୁତ ହି ଲାଭଦାୟକ ଦିନ ରହିବାକୁ ଯାଉଛି। ଏହା ସହ ଚାକିରି ସମ୍ବନ୍ଧିତ ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହି ଭଲ ଖୁସି ଖବର ଅବଶ୍ୟ ହିଁ ପ୍ରାପ୍ତି ହେବ, ଯାହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ କାଫି ଖୁସିର ଅନୁଭବ ହେବ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଗ୍ୟାସ୍ ଏବଂ ଏସିଡିଟି ଦ୍ୱାରା ଆପଣ ପ୍ରୋବ୍ଲେମ ରହିବେ। ଖାଦ୍ୟପେୟରେ ସଂଯମତା ରଖନ୍ତୁ। ବ୍ୟବସ୍ଥିତ ଦିନଚର୍ଯ୍ୟା ରଖିବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ମୌସୁମୀ ପରିବର୍ତ୍ତନ କାରଣରୁ ଥକାପଣ ଆପଣଙ୍କୁ ଅନୁଭବ ହେବ ଏବଂ କମଜୋରି ଅନୁଭବ ହେବ। ନିଜର ଇମ୍ୟୁନିଟି ସିଷ୍ଟମକୁ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ କରନ୍ତୁ। ତା ସହିତ ନିଜ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଆଜି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ବିଶେଷ ରୂପରେ ସ୍ନାନ ଆଦି କରିସାରିବା ପରେ ନିଜର ଶ୍ରଦ୍ଧା ଅନୁସାରେ, ନିଜ ସାମର୍ଥ୍ୟ ଅନୁସାରେ ସବୁଜ ମୁଗର ଦାନ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଗଣେଶଙ୍କୁ ସ୍ମରଣ କରିକି କରନ୍ତୁ। ଏପରି କରିବା ଦ୍ୱାରା ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଗଣେଶଙ୍କ କୃପା ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଜୀବନର ସବୁ ଦୁଃଖ କଷ୍ଟ ଦୂର ହେବ, ସବୁ ବାଧାବିଘ୍ନ ମଧ୍ୟ ଦୂରେଇ ଯିବ। ଆଶା କରୁଛି ଆଜିର ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥିବ। ଭିଡ଼ିଓଟି ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଛନ୍ତି ତ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ ମଧ୍ୟ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।